जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल विनी सीजी व्लॉग में। त संगवारी हो, मैं आ हूँ चित्रकूट घूमे बर, त चलो आप मन ला भी दिखात हूँ, त व्लॉग में बने रहू। संगवारी हो, देखो चित्रकूट के झरना हरे, कतना मस्त है। पानी कम रहिस संगवारी हो, लेकिन इतना भी कम रहिस कि देखे के लायक नहीं रहिस, अच्छा रहिस, मतलब अच्छा लगत रहिस हे। देख संगवारी हो, अभी हमन ह चित्रकूट से अब तीरथगढ़ आ गे हन। देखो, ए जगह ना टिकट लेथे, ओकर बाद ना अंदर जाए ला मिलथे। ठीक है, तो चलो चलथन हमन संगवारी हो। सीढ़ी से नीचे जाए ला पड़थे संगवारी, बहुत नीचे में है। चलो संगवारी हो, चलथन नीचे। बहुत नीचे संगवारी हो, पूरा पैर ना दर्द कर देथे, और चढ़हू तब तो अउ हालत खराब हो जाथे बहुत ज़्यादा। अउ नीचे जाना रहिस पता है, लेकिन हमन नइ गे हन, काबर कि ना एकदम नीचे रहिस हे, हालत खराब हो जतिस अउ हाथ पैर के पूरा बहुत ज़्यादा दर्द भर गे रहिस वैसे भी। देखो संगवारी हो, ज़्यादा नहीं बना पाहूँ, थोड़ा ही बनाहूँ, काबर ओ टाइम ना मैं ह अपन चैनल नहीं बना रहे ना, तो ऐसे ही शूटिंग कर ले रहे मैं ह। तो मैं अभी डालत हों, है ना, नया साल के हरे संगवारी हो, हमन नया साल में ना गे रहेन घूमे बर सब झन, मम्मी पापा, मोर हस्बैंड, हमन सब झन गे रहे हवन। त देखो कतना मस्त झरना चलत हे। बहुत गर्मी भी रहिस संगवारी हो, बहुत ज़्यादा उमस गर्मी रहिस हे। ठंडी के दिन रहिस ना, लेकिन ठंडी नहीं लगत रहिस, पता है, गर्मी लगत रहिस एकदम। काबर बहुत धूप ना बहुत ज़्यादा तेज रहिस हे। तो अब देखो हमन ह ना जगदलपुर आ गेन। जगदलपुर के बालाजी मंदिर हरे, देखो कतना सुंदर हे, बहुत अच्छा लगिस हे यहाँ आके मोला तो। देखे में इतना सुंदर है संगवारी हो, बहुत बड़े जगह में बने हे, देखो कितना मस्त है। चलो आप मन ला गोल घूम के भी दिखाऊँ। अंदर ना मना रहिस संगवारी हो कैमरा चालू करना मोबाइल ला, ओकर सेती ना मैं अंदर के शूटिंग नहीं कर पाऊँ, सिर्फ आप मन ला ना मैं बाहर से ही दिखात हूँ, ठीक है। देखो संगवारी हो, ए जगह अभी बालाजी भगवान है, देखो एंट्री में ही। तो ए जगह ना नारियल ला तोड़ना है, अगरबत्ती जो भी जलाना है एकर जलाना है। और अंदर में ना सिर्फ दर्शन देला, दर्शन मिलथे, मतलब अंदर में जलाए ला नहीं बोले अगरबत्ती ला। तो ए जगह सब नारियल वगैरह तोड़थे, ठीक है। और हाँ संगवारी हो, यहाँ ना चना के ना प्रसाद देथे, बहुत ज़्यादा टेस्टी लगिस हे, बहुत अच्छा लगिस हे प्रसाद ह। देखो संगवारी हो, कितना सुंदर सजाए गए हे, देखो कलाकारी करे गए हे मस्त। वो पूरा भगवान जी हवे, पूरा मंदिर में बने हे। और इस साइड में पूरा देखो, ए साइड ना विष्णु और लक्ष्मी भगवान है। देखो कितना मस्त लगत हे। यहाँ आए के बाद संगवारी हो बहुत ज़्यादा सुकून और शांति, मस्त लगिस एकदम। आराम से घूमेन यहाँ तो एकदम अच्छा लगिस, काबर कि शाम के टाइम भी रहिस ना, गर्मी भी नहीं रहिस हे, अच्छा लगिस मतलब। देखो आप मन ला पूरा गोल घूम के दिखाओ, कितना बड़े एरिया में बने संगवारी हो। देखो इस साइड ना बैठे के बने पूरा रेस्ट कर सकते हो जगह। देखो पूरा कुर्सी लगे हे स्टील के। और संगवारी हो, मैं नीचे में ना देखो चक्का जैसे बनाए गए हे, ताकि ऐसे लगथे कि रथ हरे ऐसे करके, तो मस्त बना हे एकदम। देखो हाथी भी है, बहुत अच्छा लगिस हे। बच्चा मन तो इतना दौड़ दौड़ के खेलत रहिस, नीचे पोसी है ना, एकदम मतलब बहुत अच्छा लगिस यहाँ। हमन अब मंदिर से ना दलपत सागर आ गे हन। एला ना दलपत सागर के नाम से जाने जाथे। गार्डन ला देखो, तालाब के ना बीच में बने हे संगवारी हो। जैसे रायपुर में बूढ़ा तालाब है ना, बिल्कुल वैसे ही लगत मोला तो, बिल्कुल वैसे ही बने हे। बहुत अच्छा लगिस हे। शाम के टाइम होगे ना तो देखो रंग बिरंगी के लाइट जल गए संगवारी हो। ये भी मतलब बहुत अच्छा बने हे, अच्छा लगिस यहाँ भी आके। तो पूरा गार्डन बने हे, पूरा लाइट से सजाए गए संगवारी हो। ये भी बहुत बड़े हे गार्डन हा, बहुत बड़े एरिया में हे। देखो, अब चलो दिखाथों आप मन ला पूरा घूम के। बोर मत हो संगवारी हो, पूरा आखिरी तक देखो बिना स्किप करे, तभी आप मन ला अच्छा से देखे ल मिलही, ठीक है। देखो छोटी सी बच्ची मोला देखत रहिस बहुत, ये देखो अभी भी। देखो पोसी दौड़त हे संगवारी हो, बहुत दौड़ दौड़ के खेले हे पोसी हा। बहुत अच्छा अच्छा जगह है संगवारी हो, अगर आप मन जाहू ना जगदलपुर, चित्रकूट, तो साइड बहुत सारा जगह है। मैं कुछ कुछ के ही मतलब वीडियो बना पाहूँ, काबर कि अतना आइडिया नहीं रहिस हे कि मैं हा अपन चैनल बनाहूँ और डालहूँ करके, ओकर सेती ना कुछ कुछ जगह के ही बनाहूँ। संगवारी हो देखो, ये जगह ना बैठे का, देखो आमचो बस्तर लिखा है जगह। हमर डहान ना, हमर छत्तीसगढ़, हमर रायपुर ऐसे लिखाए रथे ना, त इहाँ आमचो बस्तर लिखाए संगवारी हो। देखो, ए जगह सब ना फोटो खिंचात रहिसे, मैं भी खिंचा हूँ, लेकिन ना अंधेला कारण अतना अच्छा से नहीं आत रहिसे। जगह ना थोड़ा थोड़ा पानी चालू हो गे रहिसे, पानी गिरत रहिसे थोड़ा से, फुहारा जैसे गिरत रहिसे। देखो संगवारी, कितना मस्त लगत हे, पूरा लाइटिंग हे, लाइटिंग जलत पूरा। अब जात हन हमन ह वापस। संगवारी हो, हमन ना दंतेश्वरी मंदिर भी गे रहे हन दंतेवाड़ा के, लेकिन ना मैं वहाँ के वीडियो नहीं बना पाऊँ संगवारी हो, तो फिर नहीं दिखा पाऊँ आप मन ला। अब घूम डरेन सब तरफ ला। अब हमन जात हन चाचा के यहाँ, पापा के जो दोस्त रथे ना, ओकर यहाँ जात हन हमन ह। फिर वहाँ से खाना वगैरह खा के ना हमन घर के लिए निकलबो रात को। देखो संगवारी हो, खाना वाना खा के रेडी हो गए हन, बैठे हन, थोड़ा से बात करत हन, ओकर बाद ना निकलबो हमन ह। देखो ये चाची हरे, ये छोटी सी बच्ची भी रहिस वहाँ, किराए में रथे भी ह। बहुत सुंदर रहिसे, बहुत बात करे। अच्छा लगिस संगवारी हो सबसे मिल के और घूम के ना बहुत अच्छा लगिस हे। मैं पहली बार गे रहे हूँ। तो चलो मिलथन। तो घर पहुँच गए तो देखो हमन न्यू ईयर मनात हन, केक आ गे। संगवारी हो, मोर वीडियो अच्छा लागिस होही त लाइक, शेयर, कमेंट जरूर करहू और जो संगवारी मन नवा हो ना, सब्सक्राइब कर दो। जय जोहार, जय।